बार मुलाकात हो तुरंत बियाह ठीक कर तनी एक और वो सब फिर हम काहे बियाह हुआ वहां का करे तो भौजी ना जइहा का। हां जइए कहने भौजी पहले लोढ़ा उठा के परी छी है हम तबे नु हम गाई कि दैया फिन चुमावे हम गाई हो गाना ए दैया फिन चुमावे चलले निर्मला नरना दैया फिन चुमावे किंकर दाएं हिलेला कबो बाएं हिलेला इनकर 61 हिलेला कबो 62 हिलेला इनकर 63 धके लटकेले अरे सिरजानंद रसिया ना दैया तब न होएगा मजा आई। ठीक बा खुशी के बात बा। अगर हमरा देवर के बियाह में देवर अगर भाभी के गाड़ी गावत रहे हमरा कोनो दुख नहीं कर खुश बानी तरावे नु गाड़ी गा सकिन हम लेकिन हम हो गाई गाई रिम झीमा रीमा झीमा देवा बारी देले और ये माइक होके तो दे दी बबुआ रिम झीमा रीमा झीमा देवा बारी बोलू अब तो आंगना में लगी गई गाई रे धीरे धीरे वाह भौजी एकरे के लय बढ़ा के कहो हेलो तन देखा ना यार अभी तुम के हिसाब से बता यार अब हम कहतनी है कि आगे बढ़ा के कि अंगना में बरिसला अरे बुनिया बदरिया हो रिम झिम बरसे बदरिया हो कि अब अंगना में लाग गई काया रे मन धीरे धीरे पानी भरे चलली भौजी निर्मला भौजी पानी भरे चलली भौजी निर्मला भौजी हेलो कि अब घोड़ावा गइला बिछ लाया रे मन धीरे धीरे अब घोड़ावा गइला बिछ लाया हो मन धीरे जब गोड़ बिछला के गिर गईली तब का भइल रोके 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 भइल का सुन ली पहले एकरा बाद कि इनकर जेसीबी के मुंह गइल बा रे मन धीरे रुक जाइए रुकिए ये हंसने वाला बात नहीं है। मजा आया ना जब हम गिर गए नहीं तो जेसीबी के मुंह का भइल जेसीबी रहल हौसल अच्छा मुंहवा जो ओकर बाबा को ठीक बा। अब देखिए बबुआ कौन भाव में बोलो बबुआ अरे पानी भरे चले हाँ पानी भरे चले छिलरो दम दलक बहिना ठीक बा कोई बात पानी भरे चले ये तो बहिन को चल दम दलक बहिना अब तो टोटा का गइले बिछलाई रे बहन पर चल गल बड़ी हम भौजाई पर रही ई बहन पर चल गल बड़ी आखिर हमरो के क्या कहे के कही पड़ी।
अपना नंदा के गरिया है। हाँ तो सुन लका हाँ तो ननद तारा बन के गरिया से गरिया हाँ हाँ आजा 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 होती है देखो का होला कैसे हो ए निर्मला तोहर बहिनी छिनारी हाय राम रोकेली मोटर गाड़ी हाय राम रोकेली मोटर गाड़ी यही ये हो अरे तब गोहो में साया देली उघारी हमारा लया एने ओने बियाह के गीत में थोड़े पार पा जेबे ना ना ठीक बा लयदारी में निकल जेबे ए अरे दिहरी में दिखली उघारी हाय राम रोकेली मोटर अतने ना कि आवारा के देली दिल बवारा के देली काहे तारा भैया में दम नहीं खेका तनी खेला टाइप के बड़ी ऐसे तारा भैया में दम नहीं खेका खेला टाइप तो भैया के दम तू जानत हो कि हम जानो भैया के दम तू न जानत रू चंदन यादव बारा तू अनारी हां चंदन यादव बारा तू अनारी हे राम चलावे नगा जब ई गाना गा देने अनाड़ी वाला अनारी बड़ा तो सिखाए एगो नीमन गीत याद पर गेल हां भाई कि इजहार करे के सिखा दो नैना चार करे के सिखा दो इजहार करे के सिखा दो नैना चार करे के सिखा दो ए बुलू की सड़िया वाली तनिका प्यार करे के सिखा दो ए बुलू की सड़िया वाली तनिका प्यार करे के सिखा दो गाड़ी गाओ तनी हां गाड़ी मेहरान से अधिकार बना गए नहीं तो बात गाई उ रोवे लोग के चीजें हो गाई कि मोरी पिछुआ रावाजो मुनिया के गोछिया हो ये होना चाहिए मोरी पिछुआ रावाजो मुनिया के गोछिया हो जामुन फरेला झोपेदार बड़ा नीक लागे जामुन फरेला झोपेदार बड़ा नीक लागे जामुन तुरे चले छिनर चंदन के बहिना जामुन तुरे चले छिनर चंदन के बहिना चोली ले गइल उठिया बाकी नीमन होई ई रोवा मुहे निक लगता चोली ले गइल उठिया बाकी नीमन लागा यही तरह जब कहली बहन के तो हमार छोटे बाबा एगो गीत गावे सुन ली कि निम पर चढ़ल करैली त मरचाई का करी भौजी बोले कान पकड़ के तब सब गीत गावत रही ऐसे के क्षमा करिए बुरा ना लगे ना कोनो बात नहीं है कि निम पर चढ़ल करैली त मरचाई का करी अनिर्मला हो गइल खेलाड़ इनकर माई का करी माला हो गइल छी इनकर माई का कही 80 ना 85 हमारा 90 चाहिए अभी ले लो 80 ना 85 हमारा 90 चाहिए ये चंदन बाबू दीदी हमरा योग कहाँ दीदी हमरा योग ओके ऊपर ये चंदन बाबू दीदी तो हर ओपे चाहिए क्या बात भौजी के देख के सिरजानंद भैया ऐसा गीत गा दिले बड़े